नाज़रीन, कराची के गाज़ी ॻोठ में पुलिस पारां कयल ॾाढा ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ पार्टियुनि जा अॻवान ॻोठाणनि सां यकजहतीअ लाइ पहुता। SS न्यूज़ जे रिपोर्टर नबी बख्श ख़ास के लिए मूजिब अवामी तहरीक जो मरकज़ी अॻवान इक़बाल जरवार, सिंधी मज़दूर तहरीक जो अॻवान ज़ुबैर नूनारी, सिंधियाणी तहरीक जे सुबहानी ॾाहिरी, उमरा समूह, पिरह सुमरो, साख सुमरो, GA सिंध इनकलाबी पार्टीअ जो अॻवान नवाज़ खान ज़हूर, मुस्लिम लीग नून जा अॻवान ज़ैन इंसारी, ग़ुलाम सरवर तुनियो, फहद शफ़ीक ऐं ॿिया मुतासिर कैंप ते पहुता। सिंधियाणी तहरीक जे वफ़द ज़ख़्मी औरतुनि ऐं ॿारनि सां मुलाक़ात कई। उन मौक़े ते अॻवाननि SS न्यूज़ जे रिपोर्टर नबी बख्श ख़ास केलीअ सां पंहिंजा वीचार हिन रीत वंडिया आहिनि। जेके सिंध जी नियाणियुनि जे मथां जेके शेलिंग कई अथई वञे या उन्हनि मथां फायरिंग कई वई आहे या त ॿुॾणु मरे ॿुॾण जो मक़ाम आहे सिंधी माण्हुनि लाइ जेके गवर्नमेंट में वेठा आहिनि। ऐं मां सम्झां थो त हिन वक़्तु जेकर हिन में टके जी बि गैरत हुजे न त ही गवर्नमेंट खे छॾे ॾियनि। ॿी मां सम्झां थो की ध्यारु गवर्नमेंट में हुजे आहे न उहो ईअं न करे आहे, उन्हनि खे भउ हुजे आहे त भले सिंधी माण्हू हुन सां विढ़ंदा, पर या तव्हांखे जस हुजे त सिर्फ़ु तव्हां अञा एहतिजाज कयो था पुरमुन आयो। ॿुधायो त जंहिंजा घर टठा नियाणियूं जेके दरपदर थियूं उन्हनि खे फायरिंग कई वई, छॾियो छा आहे पीपल्स पार्टी वारनि? पीपल्स पार्टी गवर्नमेंट जा ही जे ॻोठ आहिनि, ये पीपल्स पार्टी गवर्नमेंट जा मोर्चा आहिनि ऐं पीपल्स पार्टी जेको आहे सो पंहिंजो नुक़सानु करे रही आहे ऐं हिन ॻोठनि खे जेको किराए थी पंहिंजा मोर्चा ड्राए थी ऐं इहो हली करे पीपल्स पार्टी खे नुक़सानु पहुचंदो। ऐं मां वज़ीर आला मुराद अली शाह खे साम्हूं खां मुतालबो कंदुसि त ही तुंहिंजा मोर्चा आहिनि ऐं हिन मोर्चनि खे पंहिंजो मज़बूत रखो, न त धारियो असां वटि तमामु हावी आहे ऐं उहो कराची में असांजे मथां हावी थी वेंदो ऐं जेकर असांजा ॻोठ डही विया त पोइ असांजो हितां जेको वजूद आहे उहो ख़तमु थी वेंदो। लिहाज़ा ही शहर, ही ॻोठ, ही कराची, ही सिंध असांजी आहे, असां सनाक साहिल आहियूं। हींअर केरु पुछण लाइ तयारु कोन्हे को। ही हेॾा ज़ुल्म थियनि था सिंध सां, सिंध जे धणियुनि सां, सिंध जे मालिकनि सां, हींअर केरु बि कोन थो पुछे। असां हिननि हुकुमराननि खे चिता था ॾियूं त हिननि जेके तव्हां हिन सिंध ते कब्ज़न करण जूं जेके मनसूबा ठाहियो था, इहे तव्हांजा कॾहिं बि असां तव्हांजा ख़्वाब जेके आहिनि से पूरा थियण न ॾींदासूं। असां सिंधी माण्हू वेठा आहियूं, असां सिंधी शुरूअ खां वठी विढ़िया आहियूं, असां ज़िया सां बि विढ़िया आहियूं, असां मुशरफ़ सां बि विढ़िया आहियूं। असां पंहिंजे धरतीअ जे लाइ जेको बि थी सघियो असां पुरअमन एहतिजाज कंदासीं, जुलूस कढंदासीं, जलसा बुख हड़तालूं कंदासीं, पर आख़िर में जेको बि थियो असीं विढ़ंदासीं। ही कहिड़ो जमहूरी मुल्क आहे, कहिड़ो इस्लामी जमहूरी मुल्क आहे जिते न को कानून आहे, न का हुकूमत जी हिते हिमायत आहे, न को हुकूमत जो को सहकार आहे। ही को फ़लस्तीन आहे, ही असीं के धारिया आहियूं पंहिंजी धरतीअ ते, असां को अफ़गानी बिहारी आहियूं जिन सां पंहिंजी धरतीअ ते धारियनि वारो सलूक थो थिए, पंहिंजनि ई पटनि तां उन्हनि खे उथारियो थो वञे। असांजा सिंधी माण्हू मज़दूर तबिके ऐं पोरे तबिके सां तालुक़ रखनि था, जेकॾहिं पंहिंजनि शहरनि ॾांहुं हू रुख कनि था त के मजबूरीअ तहत कनि था, कणो कणो करे पंहिंजी कची पकी भूंगी अॾनि था, उन ते बि हिन क़िस्म जा बिल्डोज़ कया वञनि था, जॾहिं उते उन्हनि खे मसमार कयो वञे थो, उन्हनि माण्हुनि सां ज़ुल्म कयो वञे थो, त असां हिन जी मज़म्मत कयूं था। जे ब्लॉक ई ते जेका बिल्डर माफ़िया ऐं हुकूमती अहलकारनि गॾिजी हलाक कई आहे, असां उन खे तमामु वॾी नाइंसाफ़ी था सम्झूं। इहा बुनियादी इंसानी हक़नि जी लताड़ आहे। इहा माण्हुनि जे जान माल ऐं इज़त नफ़्स जी हिफ़ाज़त करण वारो जेको आइनी हक़ आहे, जेको सियासी हक़ आहे, जेको इंसानी या जेको बैनुल अक़वामी हक़ आहे, उन हक़ जी लताड़ आहे। कंहिं बि धुर खे, कंहिं बि गवर्नमेंट खे इहो इख़्तियार न आहे, कंहिं बि सरकार खे इहो इख़्तियार न आहे त माण्हुनि खे अजनि खां ख़ाली करे, घरनि खां ख़ाली करे, उन्हनि जा घर ढाहे ऐं उन्हनि खे बेघर करे बेदख़ल करे छॾे।